सूबाई तक पी एस ॿावंजाह में को आहे अॼु चूंड जो, जो सिलसिलो जारी आहे उन हवाले सां सिक्योरिटी जे हवाले सां असां गॾु डी एस पी आयूब दर्श सिटी जो डी एस पी हुन सां ॻाल्हि ॿोल सिक्योरिटी जा तमामु सुठा इंतज़ामु थियल उन पोलिंगुनि रेंजर बि आहे पुलिस बि आहे जेतिरे जेतिरियूं पोलिंग स्टेशनूं ओतिरी नफ़री आहे तकरीबनि हर पोलिंग ते तेरहं खां चोॾहं रेंजर ऐं पुलिस जा लॻियल ऐं पोलिंग शुरू थी वई आहे अला साईं ख़ैरु कंदो ख़ैरु ख़ैर सां असीं हिन वक़्तु खे पास करे वेंदासीं असां सेक्टर उणटीह कया आहिनि खोखरोपार छोर तालको ए, सिटी सब चारि थाणनि जी ज्यूरेक्शन आहे उणटीह से उन सेक्टर आहिनि हर सेक्टर जो इंचार्ज असां डी एस पी खे रखियो उन में वरी सभु सेक्टर ठाहिया अथऊं ॿ सब सेक्टर, सेक्टर उन में इंस्पेक्टर लेवल जो ऑफिसर हूंदो तक़रीबन असां छह खां सत पोलिंग स्टेशनूं हर सेक्टर खे असां ॾिनियूं उनमें ॿ सभु सेक्टर ठाहिया आहिनि रेंजर जा जवान पुलिस जा जवान हर पोलिंग ते तव्हांखे मिलंदा इंताही अहसासु पोलिंग स्टेशन ते पंज रेंजर जा जवान आहिनि अठ जवान असांजा तक़रीबन तेरहं जवान उन्हनि ते आहिनि ऐं उन्हनि अहसासु इंताही अहसासु सी सी कैमराऊं में इंस्टॉल कयूं वयूं आहिनि हितां जो जेको डी एस पी आहे सिटी जो हुन जी तव्हां ॻाल्हि ॿोल ॿुधी हूंदी हिन जो चवणो हो त पोलिंग जो अमल अॼु सुबुह जो अठ वॻे खां ई शुरू थी वियो आहे मगर सिक्योरिटी जे हवाले सां हिन जो चवणो त असांजा इंताम मुकमल कया विया आहिनि ऐं जेके इंताई अहास आहिनि हुते जो